मातापितृभ्यो नमः स्वतेभ्यो भक्तमहेश्वरेभ्यो नमो नमः आगमः कुन्तु देवानां गमः कुन्तु रक्षदा गुरुवे भक्ता देवराञ्जनं घण्टानादसमुहूर्त शुमुहूर्तितमस्य ॐ गुरुदेवो महादेवो गुरुदेवो सदाशिवः गुरुदैवा ब्रह्माते तस्मै श्रीगुरवे नमः अनुराधनन्दयुक्तायां दृश्यवात्सल्यमूर्तये चन्द्रशेखरामुद्दिश्य ॐ शिव शिव शम्भो राज्ञाय प्रवर्तमानस्य आद्यब्राह्मणः द्वितीयवारधे श्वेतवरः कृते वैवस्वन्मन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बोद्धीवे वरदवर्षे वरदगण्डे वरदक्षिणादिग्भागे श्रीदेवस्य पूर्वक्षिणामृते नक्षत्र नाम नक्षत्र दोष विवरणार्थं दिनदिन व्यापार व्यवहार व्यवसाय उद्योग नमो नमः ओम नमो गणपत्यामगे रुद्रकण्डे विष्णु गजमुख गणपति हारति गजमुख गणपति हारति निको परिमल कर्पूरा हारति ओम श्री विघ्नेश्वर आनंद विराजन दीपं दर्शयामि विराजनं प्रसन्ना दुर्गा मातृदेवताभ्यो नमो नमः ओम डेली वीडियो श्री कात्यायनी देवताभ्यो नमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम शुद्धोदकेन स्नानम् ओम नमो सद्धोजातं प्रपद्यामि सद्धोजाताय वै नमो नमः भवे भविर्याति भवे भवस्मान् भवोद्भवाय नमः ओम श्रीवामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमः रुद्राय नमो कालाय नमो कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमः बलप्रमदाय नमो सर्वभूतामनोन्मनाय नमः गन्धं పెట్టు పసుపు కుంకుమ వేయండి ओम बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदाय नमो सर्वभूतामनोन्मनाय नमः ओम श्री अघोरेभ्यो अघोरेभ्यो घोरघोरकारेभ्यः सर्वेभ्यो द्रवद्रवेभ्यो नमस्ते अस्रुद्ररूपभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानां ईशानः सर्वभूतानां ब्रह्मादिब्रह्मणोदपदे ब्रह्म शिवो मे अस्तो सदात्मान् भवति एवं वेदा योगायान्तरायाश्च वाक्या अलक्ष्मीः उपैतमां देवजगत्कीर्तिष्टमैना सह వచ్చి పెట్టినా కదా నైట్ श्रियं दादयमे कुले मातरं पद्ममालिनी आपस्मदन्तुर्निघ्राणे चित्रीदवदने गृहे निकरेदे मातरं श्रियं दादयमे कुले ओम आर्द्रां यत्करीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनी सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेद भमावः तां महावः जातवेद लक्ष्मीं मनपगामिनी यस्यां हिरण्यं प्रभोरङ्गाबोधास्योस्वान्निन्देयं प्रदानम् यस्य विप्रेतो भूत्वा जुहुयादाख्यमन्वः श्रियः पञ्चदशरसिता श्रीकामः सततं द्वे आनन्दकर्तमश्चैव किक्रीडैर्विश्रुताः हृदयश्चैव पुत्राश्रयश्रीरे गिरीवता पद्मादने पद्म ओरो पद्माक्षे पद्मदम्भरे त्वम्मां भजस्वपद्मान्ते येन गोत्रं लभाम्यः अश्वदाये जगोदाये धनगाये महादने धनं मे धनिकोणं सदानां भवति माता आयुष्मन्तं करोतु मां चन्द्राभां लक्ष्मीमेषानां सूर्याभां श्रियमेश्वरी चन्द्रसूर्याग्निसर्वाभां श्रीमहालक्ष्मीमुपास्महे
धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्योधनं मधुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वर्णं धनमश्नुते वैनतेयः सोमं पिबसोमं पिबदरुद्रः सोमं धनस्य सोमिनो अत्यन्तदातु सोमिनि न क्रोधो न तमात्सर्य वरिजन्तु देवभावरेजनो दिवो अम्रस्य विद्युतः दोहं दुर्गवीजानिमब्रह्मद्विदोदरे पद्मप्रिये पद्मे पद्महस्ते पद्मालये पद्मदलायदास्ये विश्वप्रिये विश्वमनोरगोळे पद्मपादपद्मं मयि सन्निधत्वा याता पद्मादनस्था विपुलगणितले पद्मपत्रायदास्ये गम्भीरावर्तनाभिस्तरभरणिता शुभ्रवस्त्रोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यैर्गणैर्मणिगणगणितेस्नाभिदाये मरुम्भैः नित्यं सावत्महस्ता मम वसुधैर्गणयुक्ता लक्ष्मीं चेरकमुच्चराजगणयां श्रीरङ्गधामेश्वरी काशीभूतसमस्तहेमनिधां योगैकदीपाङ्कुरा श्रीमन्मन्दगणाचलं हरिभयाबद्धेन्द्रगङ्गाधरः महान्त्रैव ओम अदः श्री साधु ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं दुर्गायै नमः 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 ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं कात्यायनायै नमः ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं कात्यायनायै नमः ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं कात्यायनायै नमः ओम मदः श्री कात्यायनस्तोत्रम् ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं गौर्यै नमः ओम धूपामो शिवलिंग दुर्जाना मंगा शिव दुर्जाना मंगा धूपामो शिवलिंग निको धूपामो बहुजन्मा कबलो शाभयारा शिव परिहारा मैना मैसाके धूपामो महादेवा निको मुर्गोरयरगंधो मोदा मैनते शिव मोदा दाशांगा धूपामो धवलांगा निको पालंतु मम्मेलो पच्चा गणेशा शिव पच्चा गणेशा लीला गुरुराया हेरा मालिशा शिव हेरा मालिशा वरभद्रा वरदा कुशला रूपम आनंद मुरली कवि अनुको